बदीन शहर का महबूब दोस्त मोहम्मद अरसलान सुमरो जो एक खूबसूरत इंतखाब अयूब खोसे जो नज़म जो उनवाना है तो सोच जा नैण तुंहिंजा सांझ जी आकाश ते जे कुंवारी चंड के गोले लहन जे कुंवारी हसरतन जा काफ़िला दिल चरी थे पान के खोले लहन के निकोरा रंग तुमें बावरा बेहिजाबी के ढके जागी पवन जे सॼो माहौल मेहंदी थी वञे दूर खां मांदा पखी मोटी अचनि छेर तुंहिंजी शेर के ओरे विझे थी सघे तो दिल काई कोरे विझे यादगिरियुनि जा हियां फाटी पवन तंहिं घड़ीअ जे घाट ते ओ दिल रुबा वार कारनि खे वराए सोचजां केरु तुंहिंजी राह में विखरी वियो हा केरु तुंहिंजी राह में विखरी वियो केरु तोखां चाह में विसरी वियो बेमहल चूड़ियूं सदाऊं थी वॼनि लाल हथड़नि ते टिड़ी मेहंदी पवे लाल हथड़नि ते मेहंदी टिड़ी पवे मुर्क तुंहिंजी जा खुली खीमा पवन वक़्तु तुंहिंजी टहक ते छिरकी पवे रंग पंहिंजे पाण खां भुलिजी वञे ते उञायल पहर में ओ दिल रुबा नेण कारनि खे सजाए सोचजां केरु तुंहिंजी आस में उजड़ी वियो केरु पंहिंजो पाण खां विछड़ी वियो इश्क जी खुशबू निगाहुनि में ढके दिल वफ़ाउनि लॻाए सोचजां केरु तोखां ॼाण में भुलिजी वियो केरु पंहिंजो पाण खां भुलिजी वियो केरु पंहिंजो पाण खां भुलिजी वियो।